गांव घर में इज्जत कमाए के बाद नु दुगड़ा में झगड़ा लगा दा आ याद रहे उ झगड़ा तोहरे छोड़ाए के बाद छोड़ा देबा गांव भर हल्ला हो जाई। बाप रे बाप फलना का आजू न आई उ झगड़ा में नु आजू लाश गिर जेती उ गांव में। कहीं अपने झगड़ा ना करा सकली झगड़ा उसवार गेल बा तो दुनू गोड़ा में देखू कौन ज़्यादा खिसियाल बा कौन ज़्यादा पिन पिनाईता ओकरा से खाली जाके इतना पूछला ए काहेला झगड़ा झुगड़ी भेल लोग तोहनी के बस फिर से शुरू हो जाई आ फिर से शुरू हो जाई तो दोनों पक्ष के तोरा गरिया के छोड़ा के बा भेला। अगर झगड़ा शांत हो जाई तो फिर गाँव में हल्ला बाप रे फलना का बड़ी बढ़िया बात कही रे उस साला वैसन हईते है तो अब एक पार्टी के एक आदमी रही तो गरियाले रह तो एने के खुश हुई भले नु गरियाले साले के। अगर अपने के दोनों पक्ष गरियाले पर न मानल बिहान पंचायती बैठाता आ दोनों गोला के दू जूता पिटवाता गाँव के लोग खुश हो जाए भले पीटे लगा। इज्जत कमाए के तीसरा तरीका कथी बा गांव घर में देखू क्योंकि कोनो के लड़के के बेटी के बियाह होता नु फटाक से में चल जाओ तक झाड़ झुर के सबसे पहले जयमाला पर जाके फोटो खिंचवा के बाद घाम में 50 रुपये काहे ना को दोनों पक्ष के दे दूँ। हाँ आ रात में याद रहे करे को कुछो नहीं खे खाली में बरियतिया से खाई जाता है डाल ले भात वाला कहाँ बात देखी तरह मेहमान नहीं बोले गाँव तक गाँव तोहर कुटमाइती ले चर्चा चली फलना आदमी रहो खिया में बड़ी ध्यान दे रहो निमन आदमी रहो आ गाँव के लोग तो कहबे कही फलना का अकेले पूरा बरियतिया के रात भर खियले हवा। आ चौथा उपाय हवा इज्जत कमाए के तेरा रिक्सी बा 5 लाख रुपया उठाला के नू से गाँव भर छीट दे ब्याजी पर 5 गो लोग तोहर गुनगान गावे वाला सफा दूरे बतो बैठे रहे हर दिन फलना भाई पूरा गाँव भर का तो फलना भाई परला पर मने मौका पर साथ देवले कोनो बड़ा कोनो समस्या पर फटाक से ढेउआ निकाल के दे दी। ओकरा बाद में वार्ड अध्यक्ष में लड़ जाइए।